यल लाय्‌कुलिइ दुगु केशव नारायण द्यःया बुसादँ याःगु दु। केशव नारायण द्यःया बुसादँ ज्यापुन्हि खुन्हु मंगलबार जूगु खः। यलया पाटन संग्रहालयं नं मणि केशव नारायणया दिनाच्वंगु नित्य पुजा छुं ई न्ह्यः सञ्चालन याःगु खःसा बुसादँ नं पाटन संग्रहालयय् सक्रियता जूगु खः। थौं थ्व झीगु ज्यापुन्हिया लसताय् छगू यलय् दरबार सुकालय् छगू छुट्टै माहौल खडा जुइगु टाइम जूगु खः। थौं चाहिँ एकदमै झी 400 वर्ष न्ह्यःनिसें जुयाच्वंगु छगू परम्परागत मेघमल्हार हालेगु व सिंहासन ब्वयेगु परम्परा नाप नाप यक्व दँनिसें थ्व मणि केशव नारायणया पुजा जुयाच्वंगु मरु। थौंनिसें पाटन संग्रहालयया सक्रियताखय् दैनिक नीति पुजा सहित जुयाच्वंगु जुल। थ्व दैनिक पुजा नं झी बुसादँ यायेमाःगु छगू झीगु नेवाःतय्गु छगू परम्परा, छगू धार्मिक परम्परायात नं पुनर्जागरण यायेगु हिसाबं थौं बांलाःगु दिं स्वयाः झीसं बुसादँ गुबलय् जुल रे मस्यू जुल केशव नारायण द्यः। तर थ्व बांलाःगु दिं बाज्यापिं नाप दक्व नाप सल्लाह यानाः थ्व ज्यापुन्हि खुन्हु एकदमै बांलाः, पिने वनाः छगू दु, थन उखुन्हु केशव नारायणया छगू नारायण द्यःया दिं खः जुनि उखुन्हु बुसादँ यायेगु धइगु छगू निर्णय यानाः थौंया बुसादँ छगू विष्णु सहस्र पाठ व कुष्ठाण्डाकिनी होम जुयाच्वंगु दु। थ्व थनंनिसें चाहिँ प्रत्येक वर्ष चाहिँ थौंकन्हय् दिनय् बुसादँ यायेगु चाहिँ झीसं पाटन संग्रहालय सक्रियताखय् थ्व परम्परा सुरु यानाच्वनागु खः। बुसादँया झ्वलय् विष्णु सहस्र पाठलिसें होम याःगु खः। केशव नारायण द्यःया बुसादँ आवंनिसें दँय्‌दसं ज्यापुन्हि खुन्हु पाटन संग्रहालयया सक्रियता जुइगु जूगु दु। थुकिया आर्थिक गुलि नं गुलि खर्च जुइगु, थ्व जक पाटन संग्रहालयं बेहोरे याइ खर्च। थ्व पुजा। छगू चाहिँ झीसं चाहिँ पाटन संग्रहालयं चाहिँ झीगु चाहिँ मुख्य रूपं झीगु चाहिँ मूर्त सम्पदाया प्रदर्शन ला जुया दु, उकिया संरक्षण सम्वर्धन ला जुयाच्वंगु दु। अमूर्त नं झीसं सम्वर्धन यायेमाः, संरक्षण यायेमाः, प्रचार प्रसार यायेमाः। अले झीगु अमूर्त सम्पदा नं झीगु मूर्त सम्पदाया चाहिँ छगू मेन लं खः व तिबु खः धइगु चाहिँ झीसं सोचे यानाच्वनागु।